साल छा सदियूं सदाईं तूं सनम रह मुरकंदो। साल छा सदियूं सदाईं तूं सनम रह मुरकंदो। ही जन्म छा हू जन्म छा हर जन्म रह मुरकंदो। साल छा सदियूं सदाईं तूं सनम रह मुरकंदो। ही जन्म छा हू जन्म छा हर जन्म रह मुरकंदो। मंदरनि जे घिंड मां उभरे पई जेका सदा, मस्जिदनि में 5 वक़्तनि ते घुरियल जेका दुआ, ऐं कलीसाउनि में जेका भी इबादत थे अदा। बाख तोड़े सांझ जो जेको भी थे ज़िक्रे खुदा, हर इबादत जे सवाबनि जूं भरे झोलियूं अचां। हर इबादत जे सवाबनि जूं भरे झोलियूं अचां। सभु दुआऊं पनखड़ियूं ठाहे मथां तुंहिंजे छटियां। दिल चवे थी दिल जा दिलबर दम बदम रह मुरकंदो। ही जन्म छा हू जन्म छा हर जन्म रह मुरकंदो। ही जन्म छा हू जन्म छा हर जन्म रह मुरकंदो। माक जे कतरनि जी पवित्रता भी शल तोखे मिले। पोपटनि जो रंग कोमलता भी शल तोखे मिले। जरकंदड़ ज़हननि जी जागरता भी शल तोखे मिले। सूंह सुंदरता जी मधुरता भी शल तोखे मिले। ही सॼो संसार सुबुह शाम तुंहिंजे दर झुके। ही सॼो संसार सुबुह शाम तुंहिंजे दर झुके। हर नज़र तुंहिंजे हुस्न आॾो झुके हर हर झुके। ज़िंदगी भर दिल जा दिलबर हर कदम रह मुरकंदो। ही जन्म छा हू जन्म छा हर जन्म रह मुरकंदो। समुंड जे गहराइनि खां आहे ऊन्हो तुंहिंजो मन। समुंड जे गहराइनि खां आहे ऊन्हो तुंहिंजो मन। ऐं पहाड़नि जे बि ऊचाइनि खां ऊचो तुंहिंजो मन। ओ मिठा मेहराण जे छोलनि जा उजरो तुंहिंजो मन। सच त सियाल हयात आहे सिंध जहिड़ो तुंहिंजो मन। अज़मतुनि जा काफ़िला सभु घोर तुंहिंजी डोर तां। अज़मतुनि जा काफ़िला सभु घोर तुंहिंजी डोर तां। चाहतुनि जा सिलसिला सभु घोर तुंहिंजी डोर तां। तुंहिंजे भरिसां भी न गुज़रे रंजो गम रह मुरकंदो। ही जन्म छा हू जन्म छा हर जन्म रह मुरकंदो। साल छा सदियूं सदाईं तूं सनम रह मुरकंदो। ही जन्म छा हू जन्म छा हर जन्म रह मुरकंदो। हर जन्म रह मुरकंदो हर जन्म रह मुरकंदो।